हाँ आई पजरा बाबे कैसे एगो तनी देवी माई के लेके चले के बा वहाँ के बोल ले के बा ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। तो भक्त कहता कि लाले रंग अड़हुल फुलावा अरे लाले बायो सनिया हो चवरिया रे डोलेला। यही के अर्जुन चचा यही के लेके आवे बचौड़ी के कैसे कि लाले लाले अड़हुल फुलावा लाले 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 अड़हुल फुलावा लाले बायो सनिया हो चवरिया रे डोलेला। लाले फुलावा लाले बायो सनिया हो चवरिया रे डोलेला हो चवरिया रे डोलेला। तो बाबा ना गावेला लचरिया हो चवरिया रे डोलेला। तो बाबा लचरिया यही पर रोक दे बधाई से चाचा कबो कबो एने ओने दौड़ावे लागत एकदम लेके चले के बाद संगे संगे। हाँ तो अंतरा में कहता और भक्त का कहता बे कि पुआ पूरी चढ़े माई के अरे अछत लवंगिया हो चवरिया रे डोलेला। आई कि पुआ पूरी चढ़े माई के अछत लवंगिया हो चवरिया रे डोलेला। पुआ पूरी चढ़े माई के अछत लवंगिया हो चवरिया रे डोलेला हो चवरिया रे डोलेला। नित्य गावेला लचरिया हो चवरिया रे डोलेला। नित्य गावेला लचरिया हो चवरिया रे डोलेला। चढ़ेगा भाई पर रे डोलेला। नित्य गावेला लचरिया हो चवरिया रे डोलेला। नित्य गावेला लचरिया हो चवरिया रे डोलेला।